यानी पिंकी रानी हायरे टटवानी तके देखले बोले पिला मानो कागड़ो गानी जोली ते कुमार तोरी दिलु रे रानी इंस्टाग्राम खोली तोरे से वीडियो देखी गोडी में पागल है गोली हाँ तू या कामर दिल की रानी झोझो झाली हाँ तू या कामर दिल की रानी मोनो रोमली वीडियो बनाऊ से कोरा पुतिया गिफ्ट दे तोर स्टाइल रानी बढ़िया मानु छे कटिंग फिटिंग ड्रेस दे झोझो बजाली रानी मनोरमली पिंकी रानी हायरे टटवानी तबे देखले बोले पिला मानो कागड़ो गानी जोली पिंकी रानी मोर दिल हो रानी ते मकरे ननी नहीं खुलाए होनी